उल्ला नू धर्मे चाला आयो गही खेंडमोली नू बरचका एंग्है अयंग बंग, भाई बहिन, संगी साथी, ख़द्द ख़र्रा, होरमारिन एंग्है सौंसे चिअ तरती जय धर्मेस। धर्मे चाला आयो, इन्ना नमन ओन सप्ताह दव लेखा उइया और दव लेखा उइयर की पुनः तंग्है खेंडमोली नू ओन्द्रा। इदी गे नाम हुरमी ती पहले धर्मे चाला आयोन नाम धन्यवाद चिओत। और एन्नेम नमन सौंसे उल्ला धर्मे चाला आयो नम्है एड़पा नू, पल्ली नू, ख़द्द ख़र्रा मइय्याँ हमेशा तंग्है आशीष और दुआ चिआ नेका। एन्ने नाम धर्मेस ती उम्मीद ननोत, भरोसा ननोत, धर्मेस नम्है संगे उल्ला माख़ा रआ नेका। तो नाम ध्यान ती मेनोत, नीकिम भी इसन प्रवचन चिअनर, आ प्रवचनन नमा गे ध्यान ती मेन्ना रई और अदिन जिया नू अमल नन्ना रई। इन्ना नाम तंगआ जियन धर्मेस गने एकदम सीधे जोड़ना रई, अक्कुन मन्नन अज्जु इज्जु मल्ला भटकाना। प्रार्थना, बिनती, बरे नाम हुरमी चीजन मोदरार की धर्मेस गने तंग्है जियन एन्दरा हिके जोड़ना हिके, अक्कुन नमा गे धर्मेस गने कछनखरना रई। नेखय गने कछनखरना रई, धर्मेस गने, चाला अयंग गने कछनखरना रई, तंग्है दुखन तेंगना रई, तंग्है अन्निन तेंगना रई, तंग्है जे भी दुख तकलीफ रई, अदिन नमन धर्मेसिन तेंगना रई। तो नाम जियन नेवड़ा गे ओन्टा छोटे सुन भजन पाड़ो। जय धर्मेस। झूला की चिरिन नेंदर गने नोड़ोत, झूला की चिरिन नेंदर गने नोड़ोत, झूला नेंदर गने नोड़ोत। कायन नमन नेंदर गने नोड़ोत। झूला की चिरिन नेंदर गने नोड़ोत, झूला की चिरिन नेंदर गने नोड़ोत, जिया नमन नेंदर गने नोड़ोत रे, काया नमन नेंदर गने नोड़ोत। झूला की चिरिन नेंदर गने नोड़ोत, झूला की चिरिन नेंदर गने नोड़ोत, जिया नमन नेंदर गने नोड़ोत रे, काया नमन नेंदर गने नोड़ोत। झूला की चिरिन साबुन गने नोड़ोत, झूला की चिरिन सारल गने नोड़ोत, जिया नमन बिनती गने नोड़ोत रे, काया नमन भजन गने नोड़ोत, जिया नमन बिनती गने नोड़ोत रे, काया नमन भजन गने नोड़ोत, जिया नमन बिनती गने नोड़ोत रे, काया नमन भजन गने नोड़ोत। जय धर्मेस। तो माने नम्है जे शरीर रई, अदिन नाम सबुन गने, सरफ गने, अदिन नाम नोड़ा ओन्दत मइय्याँ तन, शरीर ता जे चमड़ी नू जो कस्सा रई, किचरी नू जो कस्सा रई, अदिन सबुन गने, सरफ गने नाम नोड़ोत। लेकिन बिनती और प्रार्थना ही ऐसा चीज हिके, जे कि नाम अदिन धर्मेस ती नाम जे अंदर नू, नम्है आत्मा नू जे भी कस्सा रई, अद जे भी मलदव लूर रई, अदिन नाम बिनती गने, प्रार्थना गने, भजन गने नोड़ा सकदत। और अदिन नाम तरकुटी नन्ना गही चिहुट नना सकदत। इसन नाम रोज दिन बरदत धर्मे चाला आयो गही अर्जी नना, बिनती नना, तो इसन साफ जिया ती नमा गे बरना रई, नेखय गे हूँ इसगा पोटगा मल्ला नन्ना। और इसन जे भी प्रार्थना मनी, जे भी बिनती मनी, जे भी प्रवचन मनी, आ प्रवचन नमा गे ध्यान ती मेन्ना रई। और धर्मे चाला आयो गही अधमा पाड़ना रई, बिनती पाड़ नन्ना रई, और नमा गे एकसन हूँ मल्ला भटकारना। ई प्रवचन नू बार बार बअदन कि नमा गे ओन्टा डहरे नू एकना। ओन्टा डहरे गही बअना के मतलब रई कि अक्कुन भी नम्है मइय्याँ विश्वास मल्ला। नाम अक्कुन भी नाम घबड़ारदत कादत, इन्द्रिम भी मनी, तो नाम एन्देर नन्दत कादत, घबड़ारदत कादत, और जियन एकसन मला एकसन कुद्दत। नाम धर्मे चाला आयो मइय्याँ मानी जिया ती समर्पित मना। तो नमा गे इन्ना धर्मे चाला आयो मइय्याँ समर्पित मनर की ओन्टा डोंगा नू, ओन्टा धरम नू नमा गे खेड्डे उइयर की काना रई और इदिम नमन बेड़ा पार ननो एन्ने विश्वास नना की नमा गे काना रई। और नमा गे नम्है जे भी अकिल रई, बुद्धि रई, अदी अनुसार नमा गे धर्मे चाला आयोन अर्जी बिनती नन्ना रई। नम्है कोई ग्रंथ मल्ला, नम्है कोई धर्म ग्रंथ मल्ला, नमा गे ई प्रकृति ता दिम नमा गे पढ़ना रई। मन्ने बहुत कुछ नमन सिखबी, बीड़ी बहुत कुछ सिखबी, ताका बहुत कुछ सिखबी, अम्मे बहुत कुछ सिखबी, ई धरती बहुत कुछ सिखबी। नम्है पुरखर जे रहचर, इबड़ा गुट्ठिन तिम सिखरअर की ओड़ा ख़ाख़ा जानवर जेतना भी मन्ने मास रई हुरमी गने सिखरअर की दव लेखा डहरे उज्जना सिखरर। और नमा गे आर गही दिम पालन नन्ना रई। इन्ना नम्है धर्म अगुवर जेतना भी रहचर, कार्तिक उराँव से लेकर जेतना भी जतरा टाना भगत, इन्ना धर्म सरना प्रार्थना नन्ते हुए इन्ना धर्मे चाला आयो हेद्दे चला केरर। नमा गे आर गही चम्बी नू एकना रई, आर एका चम्बिन अम्बर की केरर, आ चम्बिन नमा गे मल्ला अम्बना, अइय्या नमा गे एकना रई, आर गही तिंका डहरेन नमा गे पढ़ना रई। आर किताब अम्बर की केरर, आर एन्दरा अम्बर की केरर कानर? किताब अम्बर की केरर, आदिम नम्है धर्म ग्रंथ हिके, आदिम नमा गे पढ़ना रई, और आर गही डहरे नू नमा गे एकना रई। इन्ना नम्है मझी धर्मे चाला आयो नाम इन्ना पूजा ननालदत, तनकेम पूजा ननालदत, थोड़ेम पूजा ननालदत, लेकिन सत्य रूप नू चमत्कार चिआ लगी। इन्ना एड़पा एड़पा नू नाम एरालदत, ख़न्न ईरका नाम एरालदत कि धर्मे चाला आयो एका रूप नू नाम एरालदत, अदिन एका रूप नू नाम स्वीकार ननालदत, आ रूप नू नम्है एड़पा अंड़सा काला लगी। इन्ना जगाबआ गे चाला आयो इन्ना नमन जगाबआ लगी कि चोआ भैरो, निजड़ा भैरो और चाला टोंका गुचा और एंग्है कत्थन मेना और एंग्है डहरे नू बरा। एन्ने चाला आयो धर्मे बाबस बआलदस, लेकिन अन्नु हूँ नाम इन्ना मल एजरआलदत। एन्देरगे नाम खंदरका रअदत, इदिन अब धर्मे चाला आयो दिम अख़ो, तो नमा गे धर्मे चाला आयो ती होरमर गे अर्जी बिनती नन्ना रई कि जेतना आलर भुलल भटकल एकसानुम भी रअनर, आर होरमर धर्मे चाला आयो गही खेड्ड मूली नू बरआ नेकआ, और इन्ना पूरा संसार सरनामय मन्ना काना नेकआ, मतलब धर्मे चाला आयो गही खेड्ड मूली नू बरअर की नाम ओन्टा एक नू जरूर एरोत। नम्है जे पूजा पद्धति रई, नाम इसन जे प्रार्थना नन्दत, नाम एरदत, एकासे नाम सिकड़ी लेखा जोड़रअर की धर्मे चाला आयो नाम चिअदत। एन्ने नाम जब अम्मे चिअदत मला जोड़रअर की आबरी होरमर गे प्रार्थना नन्ना चाहिए कि हे धर्मे चाला आयो, एम एकासे इन्ना जोड़रअर की निंगन अम्मे चिअलदम मला। एन्ने सौंसे राजी ता जेतना भी भुलल भटकल रअनर, एन्ने नीन जोड़ के सिकड़ी लेखा और जे ओन्टा एक नू खिचके, एम निंग्है डहरे नू एका गे तैयार रअदम। एन्ने हूँ जरूर प्रार्थना नन्ना चाहिए। और संगे संगे अगल बगल ता आलर, एड़पा पल्ली ता अगल बगल में बीमार सेमार रअनर, आर गे भी प्रार्थना नन्ना चाहिए। और जब नाम नेख़य गनेम ख़क्खरदत, नेख़य गनेम मिलरदत, तो आर गही हाल चाल मेनदत कि एन्ने बीमारी रई, अन्ने बीमारी रई, एन्ने तकलीफ नू रअदन, अन्ने तकलीफ नू रअदन। तो आ बारी नमा गे बअना एन्दरा रई कि दौले से डॉक्टर एड़पा एदय और संगे संगे धर्मे चाला आयो ती अर्जी बिनती ननय, एन भी निंगन धर्मे चाला आयो प्रार्थना ननोन चिओन, नीन दौले मनोय, है ना? एन्ने नमा गे आर गे सांत्वना चिअना रई कि एन्देर बअना रई कि हे धर्मे चाला आयो, नीन दौले ननय और एन भी निंगा गे प्रार्थना ननोन चिओन, नीन भी प्रार्थना ननके, एन्ने बअना रई। ना कि नाम एन्देर बअदत, अम्म सनी एदआ कोई महले नंजका रअनर। एकसानिम एदआ, असन काला, आ भगत गुसन काला, मला, भगत गुसन तो काला, लेकिन फिर भी नाम बअदत कि आ भगत गुसन काला, असन काला, दौले गुसन एरता। नेकन एरतो, नम्है ओन्ना मोख़ना ती बीमारी मंजकी। नाम अलय बलय चीज ओन्दत मोख़त तो बीमारी मंजकी। तो नमा गे ओन्ना मोख़ना नू ध्यान चिते हुए और धर्मे चाला आयोन अर्जी बिनती ननते हुए नमा गे धर्मे चाला आयो मइय्याँ तंग्है जीवनन सौंपना चिअना रई, एन्ने नमा गे विश्वास नन्ना रई। और संगे संगे नाम इन्ना प्रवचन बअदत, प्रवचन प्रार्थना की बाद में जो नाम प्रवचन बअदत, अदी गे एन सन्नी सुन अर्थ तेंगा बेद्दा कालदन कि नाम प्रवचन भर बअदत, लेकिन अदिन जीवन नू नाम अमल मल नन्दत, अमल नन्दत, जीवन नू नाम कभी मल नन्दत। तो जब भी प्रार्थना नू जब मन प्रवचन बआलदत, तो अदिन जिया ती प्रवचन बअना, मन ती जिया ती प्रवचन बअना चाहिए। और ये जे शब्द रई, ओन्टा ओन्टा शब्द रई, आ शब्द जियन एमसरना चाहिए और आ जिया ती उरखर की एन्देर नू बरना चाहिए, ख़ेख़ेल नू बरना चाहिए, आद एथरना चाहिए, तब नम्है जीवन परिवर्तन मनी। मला तो अगर नाम प्रवचन बाचकर, बिनती नंजकर, धर्मेस मुरुख बाचकर, और नाम आ प्रवचन गही अमल मल ननोत, आ प्रवचन गही कोई वैल्यू मल्ला। तो नम्है प्रवचन रई, नाम बअदत कि हे सत धर्मे, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई, मानिम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, चंदो, बीड़ी, बीनको, मन्ने मास, ताका अम्मे, चिच्ची पिंडन कमचकी। मन्ने मास, ताका अम्मे, चिच्ची पिंडन, उर्मी धर्मेस एन्देर नंजस, कमचस, संगे संगे, संगे संगे सन्नी कोहा, जिया जंतु, मन्ने मास, ताका अम्मे, चिच्ची, उर्मी चीज नेखा कमचकदस, नम्है मानव जीवन गे कमचकदस। तो इसन मन्ने मास, ताका अम्मे, चिच्ची पिंडा, चिच्ची पिंडा मतलब चिच्ची तो नाम अख़ालदत, पिंडन बहुत आलर बलनर कि पिंडा एन्दरा कमचस। पिंडा एन्दरा हिके? नेका मालूम रई पिंडा एन्दरा हिके? चिच्च पिंड, पिंड मतलब एन्दरा हिके? नाम बलदत, ई धरतीन जो, ई संसारन जो नतगा गे, तरह तरह की जैसे धरती नू जो परता रई मला, अन्ने ई धरती नू जे ब्रह्मांड रई, या तरह तरह की पिंडा रई। आलर बअनर नौ ठो पिंडा रई, नौ पिंडा के अलावा और सौंसे पिंडा रई, जे कि धरती टिकबार की, संसारन टिकबार की। चिच्च गही पिंडा, बीनको भी चिच्च गही पिंडा हिके, औंगे अदिन पिंडा बाचकर। ई लेखा रई, और नाम बअदत कि हे सत धर्मे, धना ना इन्ना एम निंगन मोधरार की ऊखा गही डहरी नू एन्दरा मंजका रअदम, बेड़ारका रअदम। एन्दरा मंजका रअदम, बेड़ारका रअदम। गड्डी नू खतरका रअदम। मतलब एम ऊखा नू नी एम निंगन मोधरार की बहुत गेच्छा चला केरका रअदम। नीन एमन दव लेखा ई डहरे नू ओन्द्रआय। एम्है जे पाप रई, एम्है जिया नू जे हन्नी रई, जे भी मलदव लूर रई, अदिन नीन एन्दरा ननआय, तरकुटी नन्ते हुए एमन नीन दव डहरे नू एन्दरा। एंग्है जिया नू जे लोभ रई, लालच रई, खड़ना, नुड़ना, बेईमान, शैतान, जे कुछ भी रई, अदिन नीन एन्दरा ननआय ची, तरकुटी ननआय ची। धर्मेस ती तो नाम प्रार्थना नंजकत कि तरकुटी ननआय ची, लेकिन जहाँ से नाम इस्ते केरकत और नन्नरिन पड़गना, चिड़गना, गलत गलत सोचन ओन्दरना, ईद गलत बात। नमा गे कभी मा, नाम बअदत हिसंगा पोटंगा मल मन्ना चाहिए। एंग्है जियन ता हिसंगन एन्दरा ननआय ची, तरकुटी ननआय ची। लेकिन जब नाम इस्ते उरखदत कादत, दरने खन चिड़गना, तो पड़गना, आर गही सिकायत, आर गही हिसंगा, आर गही पोटंगा, नाम नन्ना सुनू नन्दत ची। तो प्रार्थना गही महत्व मल्ली। जब नाम धर्मेस ती जिया ती बाचकत, तो होरमर ती प्यार, प्रेम नना, होरमर ती दुलार नना, हुरमी जिया जंतु ती प्रेम नना, हुरमी समान ती प्रेम नना। एड़पन ता हुरमी चीज निंग्है अपन हिके। जे कुछ भी, धर्मेस कितना सुंदर मानव जाति गही सुविधा चिचकादस। उल्ला कमचस, उल्ला कमचस, अदिक बाद नम्है ख़द्दर खड़दोर का, एन्दर ननोर, माख़ा बारी आराम ननोर। फिर नया ती नया जीवन उज्जर की फिर नेलन बरओ। एन्ने बअर की धर्मेस बहुत सुंदर उल्ला और माख़ा कमचस। धर्मेस गे नमा गे कोटि कोटि धन्यवाद चिअना चाहिए। आस गही ओहमा, आस गही महिमा अकय रई। आसिन नमा गे मल्ला मोधरना। तो और ओन्टा भजन। जय धर्मेस। स्पेस में। निंग्है ओहमा अकय बग्गे रई, निंग्है ओहमा अकय बग्गे रई। ईर नुम रओन एन्ने लगी, ओ पाड़ नुम रओन एन्ने लगी। निंग्है ओहमा अकय बग्गे रई, निंग्है ओहमा अकय बग्गे रई। नुम रओन एन्ने लगी, ओपार नुम रओन एन्ने लगी। निंगा आयो मायो अकय बग्गे रई, निंगा आयो मायो अकय बग्गे रई। नुम रओन एन्ने लगी, ओपार नुम रओन एन्ने लगी। नुम रओन एन्ने लगी, ओपार नुम रओन एन्ने लगी। जय धर्मेस। तो मानिम धर्मेस गही माया, धर्मेस गही ओहमा इन्दा बग्गे रई कि नमा गे खेआ मा तुक्की। नेका गेम खेआ तुक्की? मला। हमेशा उज्जोत और हमेशा धर्मेस गही ओहमान बिनती नाम एरते रओत अन्ने जिया लग्गी। लेकिन जनम सत्य रई और मृत्यु सत्य रई। इदिन नेह भी टलआ पोलना। तो उन्दुल नमा गे इस दुनिया ती काना रई। इसलिए नमा गे ई संसार हिके, ओन्टा एन्दरा हिके, स्टेज हिके, एका इया नाटक एदनर, नाम नाटक एदनर, तो नाम दवले लेखे एरदत, एरदत के मला? नाटक दवले रई, एन्ने रई, अन्ने रई, नाम एन्दर नन्दत, अदी गही व्याख्या नन्दत कि ई नाटक हिके। तो ये जीवन भी धर्मेस गही ई रंगमंच हिके, इया नाम नाटक नना गे बरचका रअदत, नमा गे नाटक नन्ना रई, एकासे नाम नाटक ननोत, कि ई दुनिया नू नाम तंग्है चम्बी नम्बर की कादत। कि नाम खेओत अन्नु हूँ नंग्है बरना पीढ़ी नमन याद ननो। एन्ने नमा गे ई जीवनन एकदम अमृत कमना रई। इदिन कभी भी नमा गे इदिन जहर कमअर की ई दुनिया नू मल्ला काना। नाम हुरमिन ती पहले नमा गे नम्है परिवार नू अमृत कमआ। तंग्है परिवार नू एन्दर कमआ, ई जीवनन अमृत कमआ। परिवार की बाद नू अड़ोस पड़ोस नू कमआ, अड़ोस पड़ोस की बाद नू पद्दा नू कमआ, पद्दा की बाद नू नीन बहरी उरखा और समाज की मझी नू तंग्है जियन अमृत कमआ। एकदम अमृत कमआ कि एन्ने लगना चाही कि जब नीन ई दुनिया ती चला कालोय तो पूरा दुनिया निंगन एन्दर ननो, याद ननो, निंग्है दव नलख गही एन्दर ननो, व्याख्या ननो। तो एन्ने नमा गे नम्है जीवनन ई संसार नू अम्बर की काना रई, ताकि नाम खेते हुए भी एन्दर मनोत कालोत, अमर मनोत कालोत। इन्ना जे नम्है जे भी पुरखर, इन्ना मला हुल्लो पर्यंत इम नम्है पुरखर नमन सजाबआ गे, ई डहरे नू एका गे नमन बहुत जिया गंवाबाचर चिच्चर। कार्तिक उराँव, जतरा भगत, वीर बुधु भगत, एन्ने नम्है वीरेंद्र भगत, एतो उराँव, इन्नेला डॉक्टर कर्मा उराँव, और एन्दर बने डॉक्टर परवीन उराँव, एन्ने बहुत आलर नमन समझा गे, नमन ओन डहरे नू एका गे, तंग्है जियन एन्दर नंजर चिच्चर, नेवछार नंजर चिच्चर, उल्लन उल्ला मा बाचर, माखन माखा मल बाचर, और नम्है समाजन इन्ना जुगाड़ नना गे, नमन ओन डहरे नू एका गे, इन्ना नमन आर डहरे तिंगियर, पाब तिंगियर, तो आ पाबन नमा गे मल्ला अम्बना, और आर गही पाब नू, आर गही जे चिन्हा रई, आर गही जे ख़ेड्ड चम्बी रई, आ चम्बिन नमा गे धरअर की ई जीवन आगे बढ़ाना रई। और नमा गे नम्है धर्म जे संस्कृति रीति रिवाज रई, इदिन बचबाना रई। अब नमा गे इया धर्मे चाला आयो ती और नमा गे अपन मन नू नमा गे ठन्ना रई कि नमन समाजन बचबाना रई, ओन्टा ओन्टा आलर गही कर्तव्य मन्ना चाही। ईद मला कि धर्म गुरुस नलख नना लगदस तो आस खाली बचबोस। ईद मला कि कमले दाई नलख नना लगी तो ईद केवल बचबो। नमा गे जितना भी नाम इसन आलत बरदत, नाम अगर ओन्टा ओन्टा आलरिन जगबआ उनकर, ओन्टा ओन्टा आलर नलख ननू आलर गही समस्या मनी, मा मनी से बात नहीं। बहुत समस्या रई, अन्न, धन, समय, बेड़ा, हुरमी चीनर और कत्था भी मेन्ना पड़ो। लेकिन आदिम निंग्है अमृत हिके, आदिम निंग्है एन्दरा हिके, अमृत हिके। इसन सन्नी सुन उदाहरण तेंगालदन। उदाहरण ईद हिके कि नीम मदर तेरेसा गही नामे मेंजका रहचकर रअदर। मदर तेरेसा नेकन बअनर निर्मल हृदय, मदर तेरेसा मिशनर गही आद अनाथालय खुल्लिया, गरीबर गही सेवा नंजा, कुष्ठ रोगी आलर गही सेवा नंजा। तो आद जब भीख नेआ काला लगिया, मतलब एड़पा एड़पा भीख नेआ काला लगिया कि एंग्है ख़द्दरिन जे गरीब दुखिया रअनर आरिन सेवा नना गे एंगा गे अन्न चाही, धन चाही, चिआ नीम पैसा, होले ओन्टे आलस आसी ख़ेक्खन कुप्पिया चिच्चस, निंगा गे पैसा एन मल चिओन। नीन ढोंग नंदी, नीन एन्ने नंदी, निंगा गे एन पैसा मल चिओन। लेकिन आसिन हे धर्मे, ई दिम एंग्है निंग्है आशीर्वाद हिके, ई थूक जे हिके मला, इदी गने में एन्ने एम्है समाजन एन्देर ननोन, एम परदोन, इदी गने में गरीब दुखियारिन सेवा ननोन। तो आ थूकन स्वीकार नंजा, चुमा नंजा, और इन्ना एरा नामे रोशन नंजा। अदी केतना ठोकर मोखना पड़रई। अन्नेम नम्है धरम ने नलख नना लगी बहुत ठोकर मोखना पड़रई, अक्कुन मोखना पड़आ लगी। लेकिन क्या आर धरमन नलख नन्ना अम्बियर चिच्चर? नेका गे, नेका गे, नमा गे, नम्है बरना वाला पीढ़ीर गे। तो अक्कुन नम्है सन्नी सन्नी जे ख़द्दर रअनर, होरमर ती एन अर्जी बिनती ननोन, तो अक्कुन गर्मी छुट्टी रई, होरमर आयो बाबर ती हूँ एन अर्जी बिनती नन्दन कि जरूर अक्कुन होरमर अख़ा बल्ला मुरुख कुँड़ुख़ कछनखरआ। अख़ा बल्ला मुरुख कुँड़ुख़ गनेम कछनखरआ। नमन अपने आप अपन भाषा गने गर्व मन्ना चाहिए। गर्व मन्ना चाहिए। नाम एन्देर नन्दत, इन्ना पढ़चकत होले एन्देर बअदत कि अरे बाबा, एन कुँड़ुख़ कछनखरओन, एंगन एन्देर बओर, कुछ नियाली का पढ़े के ही। नाम अपने आप नू अपन शर्मिला मनदत। लेकिन मला, तो एन निम्हन ती अर्जी ननोन कि नीम जरूर कुँड़ुख़, एम शुरू नंजकम, एम कुँड़ुख़ कछनखरदम एड़पा नू। ख़द्दर केबोर चाहे माम कछनखरओन, गन्नू केबदम और कछनखरदम। तो एन होरमा आयो बाबर ती बआलदन, होरमर ती कि गर्मी छुट्टी भर नू ख़द्दरिन कुछ तो कुँड़ुख़ कछनखरआ। और होरमर अख़दर। एकदम नेह बलनर, ई सब ने रई तेंगा ते खाए। नेह कुँड़ुख़ बलनर। लेकिन नाम मल कछनखरदत। बलनर मला आयो गा, आर हूँ हिन्दी गनेम कछनखरनर। बाबा, होरमर हिन्दी कछनखरनर, एन कुँड़ुख़ कछनखरओन, एन्देर बओर एंग्है ख़द्दर। अन्ने टाइप आयो गर हूँ सोचनर, और मला आजी गर हूँ, अख़ा बल्ला हिन्दी कछनखरनर, तो सदरी कछनखरनर। तो तंग्है भाषा दिन नाम अम्बर की कालो। और अगर इन्ना नाम मल कछनखरकत, होले एन्देर मनो, होले एन्देर मनो, अदिन अबखा कि हुरमी खतम मनो कालो। तो ने ने कछनखरओन इन्ना ती कुँड़ुख़, मानी ती लजरना मल्ला, ने हूँ। ने ने कछनखरओ ख़द्दर। ने हूँ मा कछनखरओर। ने ने कछनखरओ। अख़ा बल्ला। ख़द्दर, ख़द्दर ने कछनखरओ कुँड़ुख़। लजरना मल्ला। इन्ना अगर मला नाम कुँड़ुख़ मल कछनखरओ, नेला पैसा चिअर की कछनखरओ। नाम बअदत कि कुँड़ुख़ कछनखरआ बलदत, ख़ने मल सरदत। तो नमा गे, नम्है भाषा, नम्है संस्कृति, नम्है डंडिन भी बछाबअना रई, डंडिन भी अख़दर तो अख़ा बल्ला ख़द्दर हेद्दे पाड़ा मुरुख। अख़ा बल्ला मुरुख पाड़ा, नम्है डंडी नू बहुत रसी रई। नम्है डंडी नू प्रेम रस भी रई, नम्है डंडी नू वीर रस भी रई। वीर रस के मतलब हाल देमला, है ना, वीरता की प्रतीक रई, प्रेम की प्रतीक रई। नम्है डंडी बहुत बहुत सुंदर सुंदर डंडी रई, लेकिन नाम मल पाड़ालदत। और इन्ना ती नाम प्रार्थना सभा ता आलर गे ठानना चाहिए कि बेंजा नू नमा गे डीजे एकदम मल ओन्दरना चाहिए। ख़द्दर कितनो जिद ननोर तो बाकी निम्है का चला तो डीजे मल ओन्दरओ। अगर डीजे नाम ओन्दरदत भी तो एकदम स्लो स्लो धीरे धीरे आवाज नू ख़रख़ाना अइसन ख़द्दर इत्ती एन्देर मना लगी, इन्ना ख़द्दर होरमर बीमार मनालनर, होरमर नड़ियारालनर। एकासे नड़ियारालनर नाम अख़ालदत। बीमार इस तरह मनालनर मला, दिमाग पूरा आर गही भोथड़ मना काले, याददाश्त शक्ति एकदम खतम मना काले लगी। एन स्कूल नू पढ़तादन, स्कूल ता ख़द्दर इरदन ओन्टा शब्द याद नना। नीन बओय कि झारखंड का मुख्यमंत्री हेमंत सोरेन है, फिर दूसरा उल्ला मेना ख़द्दर ने ओन्टा जवाबे मल चिआ। एन्देरगे दिमाग होरमर बीमार मना लगी, आर गे यादे मला, खाली बाजा याद। खाली मोबाइल याद रई, बाजा याद रई, और ये डंडी याद रई। और कुछ मला, नीन कितनो पढ़ा, कितनो भुका, कितनो ला, एकदम ख़द्दर थेथर मना काला। इदी हुरमी के बाजा और मोबाइल। तो इदी ने बछाबो भैरो, ने नाम बछाबो, नाम कुछ कुँड़ुख़ कछनखरओ, नाम बाजा मल ओन्दरओत, ना खेल अस्सा ने हूँ बल्ला ना, तो खेलन गा नाम बछाबआ मा बछाबो। अक्कुन मी इसन नम्है चेड़ा जोंख़र चिन्हर नाम भी खेल अस्सा बल्ला। ना तो डंडी पाड़ा, ना सिखरना भी चूक नन्दर। तो इबड़न बछाबआ गे इसन प्रशिक्षण भी बहुत जरूरी रई। नाम तो ढेर आलर प्रार्थना सभा तो ढेर आलर जगाबाचा, लेकिन इबड़ा गुट्ठी नू मा जगाबआ लगी, खाली भजन पाड़ा गे भर जगाबआ लगी। संस्कृति, रीति, रिवाज, भाषन मल बछाबआ लगदत ना। तो इबड़न नमा गे, इदी गे नमा गे एन्देर नन्ना रई, बछाबअना रई। इसन नम्है दू दू ठो पड़हा भवन रई, विवाह मंडप रई, असन रई, इसन आयंदा बंडो बरखा लगी। नाम इदिन यूज दिम मा ननालदत। तो नमा गे इसन ट्रेनिंग नन्ना रई, ख़द्दर गे भी ट्रेनिंग मन्ना चाहिए, कोहार गे भी ट्रेनिंग मन्ना चाहिए, भाषा गे ट्रेनिंग मन्ना चाहिए, संस्कृति गे ट्रेनिंग मन्ना, भजन और ओन रूपता ओन्दरना चाहिए। नाम इसन भजन भी पाड़दत तो कभी आकड़े बाचर, नीकि प्रवचन भी नाम अलग-अलग बअदत चिदत और हुरमिन नाम अलग-अलग बअदत। तो एक रूपता नमा गे ओन्दरना रई। तो इदी गे नाम होरमत हन्नी मनोत। अब बअदत कि नाम धन एकसते बरओ, कचा एकसते बरओ। अरे नाम तो रोज पैसा उड़बादत ना, उड़बादत का मला? रोज उड़बादत। अगले सप्ताह बाचका रहचस कि 25 रुपया भी नाम सप्ताह नू उइयोत मला, 25 रुपया, तो अब 25 रुपया बहुत कोहा कचा बना। नम्है अपना स्कूल कॉलेज हुरमी खुलरओ कालो, बस मन नू ठनना रई, मन नू एन्दरा रई, ठनना रई और डहरे नू एकना रई। और अगुवर तिंगका कत्थन डहरे नू काना रई। ने डहरे एकी आ खेसारनर रई। और ने खतरी आर चोअनर। ने मा खतरओर एकासे चोओर। ने मा खतरओर चोओर। इसलिए खतरना भी जरूरी है और चोअना भी जरूरी है। नाम पोक गने भी नम्है आलो शिक्षा है। पोक तंग्है शरीर ती बग्गे वजनन एन्देर ननी, चोदर की कुदती खतरी काली, मइय्याँर की खतरी काली, फिर हन्नी ननी, फिर उठी, फिर ननी, फिर बार बार ननी, तो आद उन्दी तंग्है मंजिलन अंड़सी काली। तो अन्नेम नमा गे नन्ना रई और होरमा ख़द्दारिन, स्कूलिया ख़द्दारिन, एनर्जी ननोन, बिनती ननोन कि हिंदी, इंग्लिश नाम इंग्लिश स्कूल नू सिखरओत, लेकिन नमा गे कुँड़ुख़ भाखन सिखरना रई और आयो बाबर गे नमा गे कछनखरना रई। चाहे ख़द्दर अख़ा, चाहे बल्ला, चाहे लजरोर, अन्नु कछनखरना रई। क्योंकि नामिम पिटोत का हन्नी। तो अगर इन्ना मल कछनखरओत, तीर तक है परना पीढ़ी नू ख़द्दर गने कछनखरओ। मल कछनखरओ। औंगे नमा गे भाषा, नमा गे डंडी, जे अख़ा बल्ला, सिखबअना गे नमा गे चिहुट नन्ना रई। इन्नन ता प्रवचन एन इसन मुंजर नन्दन, बिड़ना हूँ बहुत जोर से बिड़ना रई। तो होरमारिन धर्मे चाला आयो दव लेखा ओन सप्ताह उइया नेका एन्ने एन आशीर्वाद चिअते हुए होरमर हमेशा खुश रआ। और पैरी पैरी रोज दिन मुरुक अलखा एना दे एरा। एन एन्ने खुश रओन धर्मे चाला आयो। है ना? हमेशा खुश रआ नेका। आयना गुसन इजर की अपन चेहरान एरा। चेहरा एन्दरा एरना रई कि ई चेहरान एन एकासे सुंदर ननो। आ मला मेकअप ननर की सुंदर मल नना। मेकअप ननर की सुंदर मल नना, व्यवहार ती नमा गे सुंदर। मेकअप वाला चेहरा अलग हिके, नमा गे एन्दर ती सुंदर नन्ना रई। और ओन्टा उदाहरण हिके। ओन्टा सुकरात नामे गही दार्शनिक रहचस। सुकरात नामे गही दार्शनिक आलस रहचस। आस गही चेहरा नू मला चेचक बहुत जोर से उरखी रहचस। एन्दरा उरखी रहचा? चेचक। चेचक। अब चेचक उरखा ख़ोख़ास तो मोख़ारो रहचस ने पूरा एकदम गड्डी, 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 गड्डी पूरा मंजा केरा। है ना? पूरा, पूरा गड्डी, गड्डी मंजा केरा। आस कोहा परदियस। आस सोचस कि एंग्है चेहरा बहुत खराब रई। एन ई चेहरान एकासे सुंदर ननो। ई चेहरान एन एकासे सुंदर ननो। आस चोआ लगियस और रोज आयना एरा लगियस। चोअर की आस रोज आयना एरा लगियस। तो आस गही जे हन चेलस रहचस मला आस बअदस कि अच्छा साहेब, नीन चोअदय दरा रोज आयना एन्देर गे एरदय असन का? है ना, निंग्है चेहरा तो खराब रई, नीन अख़ालदय, नू नीन आयना एरालदय, एन्देर गे नीन एरालदय? तो आस बाचस कि एन रोज आयना इसलिए एरदन कि ई जे खराब जे चेहरा रई मला, ई चेहरान एन एकासे सुंदर कमओन, है ना? ई चेहरान एन एकासे सुंदर कमओन, औंगे ई चेहरान एन सुंदर कमआ गे या मुस्कान ओन्दरआ गे, और ई होरमर गही सामने ई चेहरा जोरे आयना एदो, बअर की एन रोज आयना एरदन। बाचस कि आस रोज आयना एरर की आस दौले दौले सोचआ लगियस, और इवंदा दौले नलख नंजस कि इन्ना भी आलर आस गही चेहरा, आस गही नामे, आस गही पद, आस गही नलखन आलर नामे नन्ना। तो ई लेखा नमा गे चेहरा मेकअप ननर की सुंदर मल्ला नन्ना, नमा गे चेहरा, नम्है व्यवहारन, नम्है शरीरन, व्यवहार ती, रहन सहन ती, खान पान ती, बार विचार ती सुंदर नन्ते ही ई जीवनन एन्देर नन्ना रई, अंत नन्ना रई और खुशी खुशी ई दुनिया ती नमा गे विदा मन्ना रई। उन्दुल बरचकत तो उन्दुल नाम जरूर कालो। और दुख नू सुख नू हुरमी बेड़ा धर्मे चाला आयो होरमर गे संगे। जय धर्मेस, जय चाला, जय सरना।